10 बजे के टाइम दे के अभी हित ना तो लोग आई लोग ना है बुझाता कि कुल हमर कचौड़ी पूरी बनावत सब बर्बाद हो जाई का। बबुआ बबुए हाँ बाबूजी। कहीं बाबूजी बाबूजी करलाई का बाजी तू बुढ़ैले में काहे हमर देखो बेटी ब्लड प्रेशर हाई भइला बता हाई टाइम हो गई अभी ले हित ना त ना आइलो जो तनी देख के आओ तो नंबरा ले ले रह। अरे नंबर तो काहे ओइसन हमरा के बिगड़ा मोबाइल के दे दलों सो कि ए बबुआ का कहीं कोबेले धरावते तो कहता कि आउट ऑफ कवरेज एरिया बा अगुआ गलती नंबर ना देला सा काहे में जो तोरे जो कहते जो देख के आओ बाजी देख के जो देख के आओ। कहाँ हम जाई चली कमल होई हो ना ना चली ना कहाँ बा चली चली इस सबे महाराज हमारा अरे महाराज अब घर दुआर कैसन हम का कही बुआ महाराज कैसन बताई रे हमरा के परेशान चल तू गजी अरे पर केहू से पूछती तो ही फलना के घर के कर केहू होय बताओ होई गिरा देलो बताई हमर बाबूजी कबेले इंतजार से बीपी के एथी का है हवन त चलो बाबू चलो चलो होय बताओ लोग रे मर अब चुपचाप रहो आ गइलो। प्रणाम भाईजी। बाबी है हाँ खुश रही बाबू खुश रही बैठी सबे बहुत देरी कइली आवे में। अरे महाराज गाँव में हो या वाला बताई ले आव तब तो बुझाता नहीं कि गाड़ी के अथी हो गई महाराज मसकर ढेर बबुआ जाया सबे के मीठा चले अब तू मन तक या तनी बाबूजी ए भाई जी हां बोली यही जे बगालवा में जी बबुआ का बगालवा में कौन तो बानी हां हां गजरिया हाँ, हाँ। वो यहाँ के अबुआ सब पानी पियो नाश्ता करो यहाँ तो फिर हमारे के शिकायत ना ना वो में कोनो कमी ना है एकदम रौरा तो एकदम भाला आदमी है का कहे भाला होइले है बस कोनो कमी नहीं है भाई जी ना ना कहीं आगे के काम हो जाओ बस लड़किया के बुचिया के बोलाई अपना हां बुलावो तनी ओकरा में टेंशन पकड़ करिए बड़ा लोग जाके लइके नीचे बुला के लेके आवे के। अरे लड़की आवत है बबुआ थोड़ी जाई बुलाई जाई सर दे बुलाई जल्दी लइकिया के कैसन मरते अबुआ बड़ा हो कैसन घर लिया अरे आवा त रोग जा मरते जाई अरे बुलाई बबुआ चिंता छोड़ो तोरा के है से कहिला कि गोनी त हमहु बन रखनी अरे हित तक के घर एक बार मुंह जाई बुलाई बोला बाबूजी तहार तो सही बीपी हाई रहेला तू पकड़ खाली करत रहेला। अच्छा रहे दी सुने बिया हमरा करे के बानू तो हम कहां कहतानी के करा करे के बा हमरा करे के बा झूठो के पकड़ कइले अच्छा बुलावो तनी भैया हां भाई ना बबुआ तनी बॉबी के बुला लेवो हां बाबूजी बुलाओ तने हां बुलावो देखावल जाओ लड़की तो हमर मुंह में के उगिलल हियो लड़की ठीक बिया ना भाई जी हम सुनले बानी देखले नहीं लेकिन हां लड़की ठीक बिया नु देखले पड़ो हां महाराज कहीं के लड़की तो लड़की भी देखम तो अच्छा ठीक है बा ओती तो हम देखी लेते बैठो बैठो बच्चे बैठ पूछी जौन कुछ पूछे के होखे आ लड़की देख ली वही में से सब कुछ बना ले लू हाँ, सब बना लेवी ना। गरु भाई दूह ले लू हाँ दूह लेवी ना। अच्छा तब तो बुझाता कि हमारा घरे जवन जवन काम होला तवन सब कुछ कर लेबू। लड़की बड़ा हमर होनिहार हियो भाईजी। अच्छा ना ना ठीक है बा हाँ बुझाता भाई जी नु हमरा जोगे लड़किया बिया। हां अच्छा ये बताव कि कावना सब्जी में हल्दी पड़ेला कावना में ना पड़ेला साग में ना पड़ेला अच्छा। सब्जी में पड़ेला। सब ठीक बा ना भाई जी राव लड़की का कहानी सही पढ़ा लिखा बा बड़ी निमन बड़ी। अच्छा ये बताव कि कावना में मरीचा ना पड़ेला आलू दम में मरचा ना पड़ेला। देखी तो कातना लड़की हमर बड़ हां कोहे में एकदम हां बताव ए बाबूजी हां बुढ़ा गुला लेकिन तार लूर ना भइल पूछे के का है यही चले ताहे को कहीं लड़की देखावे के ना लिया जाइला हमारा पोखवा टूटी ए जी मत बोल ए जी आई बड़े अथी करावे हमारा आय
बता भेजी लड़की देखले एक बार की बेइज्जत करावे आई बार तोरा बदमाश महाराज जोन पूछे रौरा में चुप न रही मैं हम कहता नहीं कि ना हो बियाह लेकिन ई रौरा बेहतर नौटंकी बनौले बानी हमरा के बाबूजी सुन पहिले हाँ। हमार लड़की कैसे चाहिए जानत रह हां जानत रह बर्गर हाँ। पिज्जा हाँ। चाउमीन हाँ। डोसा हाँ। ई सब बनावे वाला हमरा ए चाहिए बबुआ ई का हाल रे क्या कहला हाँ। तारा मालूम नहीं के खोई हाँ। नहीं खा बबुआ ये ई कुछ का कहा हाल रे रे बनू तो जानत बिल्कुल रह सहरिया बाजी बनावे वाला। स्वर्ग में हाँ। ना हमारा ई काम नहीं है लेकिन हम हमारा वही ना जाने लड़की चाहिए हां तब वो पूछ ले तोरा वैसने पसंद बा त हमार चूल्हा वाला के ए महाराज लोग जाना तनी घरी बाबू माई के हाँ। काला से बियाह होता है घरी हाँ। हैं? एगो जानते मानी कि हाँ। लड़का के मर्जी सब चलता तो लड़का अपन मन लड़का से के ठीक तो रौरे लोग नहीं नहीं ठीक रौरे लोग नहीं हन तो अगुआ कुल बिगाड़ के घर रखले बा मारे लकनी बुझाते नहीं के भाई जी हाँ। भाई जी जाए दी छोड़ी ई कुल का करे के बा नया नया फैशन के दौर बा हाँ। एकरा में सब पूछ पाछ लेवे दी का भइलो वही लइको के हिसाब किताब करे के बा अरे ऊ तो हमारा बुझा हमनी के चल गुल जुग जब जमाना अगुआ महाराज को अधूरा अवतार बतियावतार नहीं तो देखो भैया ऐसे ना हो देखो हम पूछत नहीं हां ठीक बनू पूछ हाँ। लेनु हां ते पूछ ले पूछ ले। मर बनानु गलती देख लियो कहां आइल बनी पहिले मरिया मत हां चल ठीक बा पूछ पूछ लेनु हां पूछ इहो कुल का करलो लोग मरते दुआर भरे अपन ना भैया ई लइका बर्गर बनावे लो एथी हाँ, हां बनाई ना। पिज्जा बनावे लो हाँ। हैं हाँ चाउमीन हाँ इडलियो बनाई ना इडली हो अरे कहते बानी भाई जी लड़की तो एकदम माने कहीं मत दिल्ली से हम लिए के आइल बन इडली दिल्ली खाली रहल बनाई बड़ी नहीं होय खइले नानु होय आई कह मत अच्छा रोकी जा अरे तो जवन बनाई खाई ना हां का तू जो जो लूर तारना तो बोल आई बड़े लइकी देखे के तन बबुआ तन हमरा के धर रे फरिया की तन हमरा रहा दी सब रहा दे इहो कुल का करो रहा दी सब होई दादा। रो सब में बियाह नहीं खे करे ना के दादा, रहा हमनी के दी नहीं जाई रो करे। सब बियाह नहीं, नहीं, हमनी के बियाह हम- नहीं ना, करे ए भाई, के ना, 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 हमनी के ना होई। हां कहां पूछा ता कहां आई बड़ई जावा तो आई बड़े का बियाह हमारे है नहीं बियाह का? करे आई बा के तोरा एथी करे आई बड़ मर अरे छोड़ी छोड़ी रही ना होई बोले। जहां लइकी देखली आ जाता तहां असही करत बाहर बबुआ हमनी के हटाओ रे हाथ जोड़ा तनी हमारे घरे बियाह नहीं नहीं खे करे करे हमनी के के। रो सब जाई ए भाई, अपन नहीं खे करे। हमारी इज्जत बाकी ना ए भाई सुनी ना हमरा और हाथ जोड़तनी लइकी खूब हमर गोड़ जोड़ब नु तब हमरा बियाह नहीं करे करे रोज भाई ना, ए भाई, लक्षण तुम देख के हमरा हमरा और बुझा पतो गइल रौरा हम लइकिया का अपना पतोहिया के हाथ जोड़तनी हमारा घर भेजी तो भेंट कैसे दी है देखो तनी रोरा सब अपने में एथी करतनी सबे जानते ई लइका बतनी मेथी शर्मता का हो ना ई बाहर रही कोई बानू अच्छा अच्छा हाँ, तो ई तनी अलगे जनले बा अच्छा ओ ई देहाती मॉडल लइके जनले रौरे बात को हम बियाह करत है अब रोकी हाँ। अब लड़की पसंद बाड़ी हां हां हमारा बाड़ी नु, हां तो बस बात खत्म करिए हाँ। ये ठीक बा हां अब बाद में आगे अब कार्यक्रम कइल जाओ तो पंडित जी के तो बोला के दिन बाद धरवा लेबे के सब मंजूर बानू हाँ हाँ हमारा ठीक ना भैया राव लड़की देखनी हनु हमारा जोगे लड़की बिया जननी आ जो सही को हम भाई जी का कहते ए भाई जी है लइका का तो खाता इहो कुली का करेला ई का खली सरे आई मसेड़ी गंजेड़ी का हो बाकी आई बताओ हई जल्दी ए कहि बताओ होई आई आई दादा इहो इहो मतलब कुली का गुटका हम चलेला नहीं बैठी बैठी तो हे जी ऐसा गुटका खाए खाई ना हम खाली मार तो रहला कोन बतिया में बिया हवा तो करी हो सरी बिया हवा ना करी हो एक आदमी लड़का ठीक नहीं खेला भगा दी हो तू हमरो सस्पेंशन लागता तो ये ही ना मार के भगा दी हो सो भगा दियो और तो बियाह सेट हो गई अरे ससुरा घेटी चुप रहो ना तो मार के भगा दी हो सो मैं भाई जी का मुंह देखत नहीं बैठी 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 चल मैं भाई जी का मुंह देख के हम माने एथी बानी ना तो ना ना हमरा भाई जी, एकदम हम ठीक बात तो हमरो मन बिगड़ा है हो ना ना हमरो में भाई जी को घेटी के मोर कलो मर ससुरा के मार के का पोखर तू तार बुझात नहीं है कहां एक तो चश्मा गिरल चुप रह साला बदमाश लखन कहिला कि चुप रहते बुझाता ई लइकावा हमारे अरे पाड़ावा खाताना बेरा हो गई क्या हो ना मिलेला है प्याज गात मिनती का करी तारा कपार को कुल पटक दी का तू पकड़ पकड़ कोई बड़ा करे तो करो ना तो जाओ ने अभी चाय नहीं खे पता है बनौले जा ना पूछो घर में पूछो हमरा से का कहत रह अरे पड़वा हम जाई हम जाके पूछबे कि ना आय जा अपन पतोइया से पूछो हमरा से का पाए पाए के हम जाई रे प्याज बिना के तो बीन तो जाओ ने बहरी जाके उपवास रह जाके जाए आज ससुरा घटी जो का बिना मतलब के मारत रहेला
थोड़ा बाकी बाऊ है रोज नहीं हो जाके जहाँ देखो तहाँ पकड़ जाके पकड़ देख पहले चाह बनाओ बाकी नहीं के बनाओ भाई बताओ प्याज बिनत बिनत पियो ताके चाय हो पियो गइल बा तारा ई मोय काकर पियजवा हम ले जाके बेची दे भून तो काटे बेच दो ना जा के हाँ। बताओ दिखाओ तो लटरा जावा कमाई बेची दे पियजवा भी जानता नहीं खा जा जा हम जाते बेच दे जा बेचो बेचो जा जो हट जा हम हट ना बिना पियज हट हटाओ ना बिना हट ना बिना बाबा रे अरे पावा पावा अरे सुतल बड़ा सब भिले का रे का हो का हो का हो तो एक बज गुला तोहनी के हाई नहीं खा बुझा तबे हम था कि कोनी आई बताओ कि चाहो ना पियलो सो खाना के टाइम हो गेल का करत हमारा उ सब ना बुझल के बताओ तो ताको तो ही अपन बुलाओ तो इनु तो समझ लो तो हिया के हम बोलाई कि तारा का मारे लबीना मतलब के खाली आवे हेने आ देख का कहता बुढ़ा खाली पकड़ पगलाई रहतर से तोहनी के गाड़ी पे बताओ बैठल एक बज बैठल गइल आ तोहनी के बुझात नहीं के आ खाना वाला के तोहनी के चाह के बेरा नहीं के हो तो बाप हमार 3 लाख रुपया के बिकली बन अच्छा। लोग चाय बनावे के बनी हां तब का करे बड़े पालिश खिया खातिर अच्छा। बनी तो तोरा माई से हम भी आ करे आ के बोलावले बानी हेज ले लो हम ले बानी बाप से ले लो ना गट का हाँ, खातिर हम ले बानी के ले लो ते- हम ले बड़ा तू हनी के जानो सो हम नहीं खिले ले तोर बाप ले होई तोरा बाप तू ही ना आई हो देखे खातिर तो 3 लाख तो हम रुपया का चाहिए, करी तो हम लेबे बोल रही के ले रहे अगुआ ले हाँ। रहे तो ते जान आ उ तोर जाने पाड़वा जाने हई पाड़वा जानी हई अब पाड़वा हमारा से का कहत रह अब एकरा से पूछो तार पतोहिया पर तोहरे पतोहिया नु हाँ। बनाए के बाद तो खुद बना लो तोहनी के ना बनै बस ना हम ना बिना बाप मतलब के खाली मारत रहेलन पकड़ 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 कइले रहियन अच्छा हां तो तोहनी के कुछ ना कर बस ना हम कुछ ना करब तो जाई भैया के लइकवा के लिख दी हनी के भतीजवा के अपना का लिखे के परी हिसाबा हमार का की कइले रहला हो जा लिख दो जा लिख दे हां जा लिख दो तो फिर नानू ऐसी हम जाते वो नहीं मार के खदेड़ दिए सन तरह कौन खदेड़? लियो सन कौन कुछ ना उ जाता नहीं हम रितेश भाई से जाते देखो तीन तार को दिन करत रह जा लिख दो सुन पहले हम जाता नहीं रितेश भाई से अपना बतियावे ठीक बात तोहनी के ढेर तेज भइल बा रितेश भाई से बतिया ले तनी आ देखो से तोहनी के हम डरामा कैसे छोड़ा देता बतिया लियो जा तारू वे बोलै के नु बा त जा ओकर के लिख दो हमारा लिख दो तोहनी के जा ढेर डरामा कइले बा सो बताओ सो अभी उ कुमार बा अभी छोट बा तोहनी के बुझाते नहीं के तोहनी अरे तोहनी के बोर बा तू होनिए कनु होई बहुत बुढ़ाइले लेकिन तार लूर ना भइलव बुझाइले लूल लुपुत बाई मुअले पे जाई उहे त हार हाल बुढ़ऊ सुनत रह पतो नहीं बन सुनत रहियो हमरा के मत कहियो बस बाद में मत कहियो सुनत रह ठीक रह पतो हां बतियावत जो रे पड़ावा जो जी जो पड़ावा कहीं का अब तारे ससु भेटी है जी डरामा बनौले चलता रह ते एगो काम करना उ सारा पड़ावा बौरा हो समझाओ तू ही उनका के कौन समझाई ते बताओ ना हमार तो बात मानेलन कि हम हां ना समझाई। तो छोटा का वो जानता रे का ऐसे करी जाने छोटा का उ जाके दोसरे जोरे कहीं जे मालिक उ लागी जुआ हुआ खेले तो समझाओ उनका तो के। ते पर है तो के समझाई हम बढ़नी आ उ पड़ावा ससुरा भेटी रौरा बढ़नी रख समझावा समझावत तोहन के तो हमारा बुझाता कि ब्रेन है मैरिज को जाई हमारा लकावा मार दी लगा ले अब देखो तनी हमारा ये बाकी बा बुढ़ारी में तार लाखवा मरबे कर हां ओइसने तोहन के सिस्टम से हमारा बुझाता कि हमारा लकावा मार दी तोहन के ऐसने अब लूरी हम बा का करी बताओ अब हम का करी समझाओ पड़ावा के समझाओ पहले नमस्कार प्रणाम हम सारस्वत संगम भोजपुरिया समाज श्रोता लोग के पैर छू के प्रणाम करतनी पूरा हमार कमिटी यहाँ के बनी बौला बाबा पप्पू जी और यहाँ के अंजलि और रंजन और चंदन ए भैया अगर वीडियो हमने के ठीक लगी घचक तनी दबा दी हल तब बेलाइकन घटिया तनी दबा दी हल चैनल के नाम पे हमार संगम फिल्म्स मार दी हल घचक देता ज्यादा से ज्यादा शेयर करी और लाइक करी कमेंट करी तनी नमस्कार। सब्सक्राइब कर ले